देखा भैया आइल ई कलयुग के जमाना बा। देखा भैया आइल ई कलयुग के जमाना बा। आजकल के लइका लइका इंस्टाग्राम के दीवाना बा। फेस पे अपना मेकअप लगा के चंदन चंचल के गाना लगावतिया। फेस पे अपना मेकअप लगा के चंदन चंचल के गाना लगावतिया। इंस्टाग्राम पे रील बना के सबके अपन ढोड़ी देखावतिया। रील बनावे खातिर वह छोट छोट कपड़ा कीनतिया। कि रील बनावे खातिर वह छोट छोट कपड़ा कीनतिया। लाइके आई लव यू कमेंट करे तो केहू को हो ना चिन्हतिया। कि रील पे वीडियो बनावे खातिर ओर से ओर सटावे लीन। कि रील पे वीडियो बनावे खातिर ओर से ओर सटावे लीन। कितना लाइकन के इंस्टाग्राम से पटावे लीन। हाँ देखा ई कवन आइल जमाना बा। देखा ई कवन आइल जमाना बा। आजकल के बुढ़ाओ भी इंस्टाग्राम के दीवाना बा। कि छोट छोट लड़के पढ़े न जाने इंस्टाग्राम पे अपन आईडी बनावत रहे। कि छोट छोट लड़के पढ़े न जाने इंस्टाग्राम पे अपन आईडी बनावत रहे। भोजपुरी गाना लगा के गाना अपन हिलावत रहे। कि सास पतोई भौजाई आपन पाठ पढ़ावत अड़िन। कि सास पतोई भौजाई आपन पाठ पढ़ावत अड़िन। हो देखा वो कुल इंस्टाग्राम पे आपन कमर डोलावत अड़िन। कि जेकरे गाड़ी आवत नहीं अपने कॉपी पे नोट कला। कि जेकरे गाड़ी आवत नहीं अपने कॉपी पे नोट कला। ओहू ज्यादा सीखे होगा गाड़ी तो इंस्टाग्राम डाउनलोड कला। देखा आई कमन जमाना बा। वीडियो बनौले चक्कर में लइका खात ना खाना बा। आजकल के देखा बच्चा बच्चा उतर रील के दीवाना बा। कि आंख में काजर ओठ पे लाली चभक्का खूब लगावत तारीन। कि आंख में काजर ओठ पे लाली चभक्का खूब लगावत तारीन। इंस्टाग्राम पे फॉलोअर बढ़ावे खातिर ढोढ़ी अपन देखावत तारीन। हाँ कि लइका जब रोवता तो ओके सब मोबाइल चालू करके पकड़ावता। कि लइका जब रोवता तो ओके मोबाइल चालू करके सब पकड़ावता। और हमन से गाड़ी सीख सीख के अपन घरवा में गरियावता। मोबाइल के रिचार्ज खत्म हो जाला अनलिमिटेड डाटा करावाला। मोबाइल के रिचार्ज खत्म हो जाला अनलिमिटेड डाटा करावाला। रजाई घुस के लइका इंस्टा का रील चलावाला। कि हर घड़ी अपने मोबाइल पर आपन दिमाग लगावाला। कि हर घड़ी अपने मोबाइल पर आपन दिमाग लगावाला। जब टुक दिन नोटिफिकेशन आवे तो अपने मोबाइल पे फिंगर लगावाला। हाँ कि जौने के हक के गान न धोए आवे। कि जौने के हक के गान न धोए आवे वो रील बनावाला। कि जौने के हक के गान न धोए आवे वो रील बनावाला। खाए के जुरे नमक रोटी और रंगदारी के स्टेटस लगावाला। बारे सारे लइका पढ़े जात नइखे पेट के झल्ले के बतावत बहाना बा। लइका पढ़े जात नइखे पेट झल्ले के बतावत बहाना बा। हम जानता नहीं ससुरा काहे ना आज जात बा। काहे के ऊ रील के दीवाना बा। कि रील बनौले चक्कर में लड़की 2 दिन से ना नहैली बा। कि रील बनौले चक्कर में लड़की 2 दिन से ना नहैली बा। आज कैसे करे खाना घोटाई जब मोबाइल चला चला के खाना खैले बा। पढ़ के आई लइका भले भले पढ़त सरकारी बा। कि पढ़ के आई लइका भले भले पढ़त सरकारी बा। मोबाइल चलौले चक्कर में माई से सुनत रोज गारी बा। कि बाहरे कमाए जात नहीं खे रोज सुनत गारी ताना बा। कि बाहरे कमाए जात नहीं खे रोज सुनत गारी ताना बा। हो देखा आजकल के बच्चा बच्चा इंस्टाग्राम के दीवाना बा। तो नमस्कार वीडियो आप सभी को अच्छा लगा है तो लाइक कीजिएगा और कमेंट करके बताइए कि कैसा लगा है। और हमारी इस आईडी पर नए आए हैं तो आप लोग प्लीज सब्सक्राइब कर दीजिएगा बहुत मेहरबानी होगा। धन्यवाद।